भरान तनी ज्यादा बनाओ। हाँ बनता। और सब सुनाओ अपन समाचार। सब ठीक है बाबे हो। ठीक बा। हमार तो यार अपना के जवानी के बात हम का कहीं रे प्यार कइले रही हो। हाँ साला तना मतलब वो घड़ी जोश रहे। हाँ। जोश रहे वो प्यार कइले रही कि आधा आधा रात के 2 बजे रात के नदी हेल के अपना गर्लफ्रेंड से मिले चल जाई। अच्छा। आज के प्यार देखो तनी इस साला ई तो मतलब कि हवस के सब मतलब शिकार बन जात रह। अच्छा तोरो कोनो कहानी बा? तो सुनत रहो ढिबरी भैया। हम जब प्यार कइले रहनी नु सुना तो हम पहाड़ पर चढ़ के वो पलटा ओकर घर हाँ। आ ये पलटा हमार घर। पहाड़ पर करो तो हाँ पहाड़ पर से ओने ओकर घर एने हमार घर। हाँ। वो पहाड़ पर से हम चल जात रहनी प्यार करे ओकरा प्यार। अरे लवेदा चाचा हम बर्बाद हो गई मर दे का बताई तारा काहे रोत रे? जूलिया के बियाह ठीक हो गई अरे बाप रे भाई बाप। देख एगो हमनी के हम ना जियब अरे बाप जूलिया के बियाह ओकर बाप पता नहीं ठीक कर देले पानी उनी पियाओ तो बाबू। पानी का पिए मर दे हमरा पानी ना पिए के बाटे हमरा जूलिया चाहिए हमरा जूलिया बस रोल एमे रोला से का भइल बा? रोज ना का करब गई रही जूलिया से मिले ओकर माई दूजा पर मरला था हमरा के झाड़ू देखावता कहता कि गोर तूर दे अबैले हमरा घरे 20 साल से हम प्यार से निपट लेनी। प्यार से निपट लेता हमार प्यार हमरा दिया हुआ हमरा जूलिया चाहिए तो चाहिए। एमे रोला के का मतलब कहानी तोर का बा पहले ही बताओ पर तोर सिचुएशन का बा हम पहले तोर प्यार के सब हुए बेटे सुना जूलिया बने शुरू से सुना। हमारा जूलिया दोनों एक दूसरा के हमनी दोनों प्यार करत रही। अच्छा तो जूलिया के माई के मालूम चल गई हां तो ओकर बियाह ठीक कर देलो सब। अच्छा। बियाह ठीक कर दे अब ओकर शादी सेट हो गए। हां कई बार बताइए के बतिया के। अच्छा तनी कम सुना त बुढ़ारी में तनी आवाज में कम। ठीक बाटे तो हम गई नहीं ओकरा से मिले अब के। हां तो ओकर माई हमरा दूरे पर पकड़ लेलस दूजा पर मरबो कैलक झाड़ू देखावत रहे कहलक कि आज के बाद अइले तो टंगरी तोड़ दे हम ऐसे कर। और हम कहनी कि जूलिया कहाँ गई तो कहलक ओकर माई कि ओकरा हॉस्टल में हम रख देले बानी। हॉस्टल चल गई लगू तब कुछो करे ए सुंदर चाचा हाँ। कुछ करबा कि ना। अरे तो देखो हमरा जूलिया चाहिए लगेगा चाचा ई घबराता एकरा के समझावत नहीं हम बढ़िया से कुछ अपना कर, अपना लेकिन भाषा में एकरा के सिखावे के पड़ी। हमरा जूलिया चाहिए तो चाहिए। टेंशन ना ले हाँ। टेंशन ना ले वो तोड़ हो गए हमरा से मिल लेनु हाँ। वो तोड़ हो गए पक्का बस नु। एकदम हम कहते नहीं नु ओकरा के कैसहू बंदूक के नोक पर आवे चाहे प्यार से आवे वो तोड़ हो गए पक्का प्यार कइले रहस। अब पक्का प्यार के लिए लेकिन आज- जूलिया के अलावा आज तक ले कोनो से प्यारे ना कैले बानी। ए जूली ए जूलिया चल ठीक बा रो मत तन खाना उना बात खियावे के चाचा हमरा जूलिया चाहिए हमरा जाके चाहिए खाना लिया भरान। पक्का। हां एकदम अगर जूलिया से बियाह ना भई त हम जहर खा लेब। देखा चेहरा के लेखा कइले बाप रे बाप। बियाह करैबो कि ना जूलिया से एकदम हम पक्का। एकदम तोर मतलब हो गल बस हमरा से मिल लेनु हां ऊ तो तोरा हो कुछ गइल। प्लान अभी बताइबा कैसे लेबो ओकरा हॉस्टल में कैसी खाली जो हम बानी नु बिया के हवा बतइबा तब नु हम लिया जूलिया हॉस्टल ओकर बाबू ओकरा पटना हॉस्टल में धरवा देले बारन। पटना में तो अपन सब सरकार चलता है यार ई का घबराता पटना में एक से एक अपन आदमी बा। अपन आदमी पटना में तार सरकार चलता है एकदम। बुलावे जूलिया के जाके ते घबरो मत हम पक्का। तोरा के कहत नहीं कि जूलिया हम दिवाएम टेंशन मत ले हमरा बस- जूलिया चाहिए। बस जो आराम से नहो धो अब फ्रेश होके ते रह तनी हे लेखा पागल के भेष मत लग बाल उल पागल बने लगता थोड़े, नहीं हम। पागल के भेष मत बना ते हमरा से मिल ले नु हाँ। तोर जूलिया हो गल पक्का पक्का। समझाता नहीं पक्का, ठीक बा नाम बियाह करैला पूरा उ त समझ लियो। अरे नि फिक्र रह उ तोर हो गइल जान जा सुंदर हाँ। ई प्यार में पगला गइल बा। अच्छा। आई बहुत हमर के एगो कहल ना करेला आ बढ़िया ऑफर बा बढ़िया मौका बा हां एकरा बाप से कह के एकर क्लास करवा दिया तो चलो करवाइए दिया। इहे कहल जाई कि का इहे संस्कार देले बार हां हमनी के आज तक कैसे कहनी सो ना आ देखो कतना उ ओकर बापो बहुत बनल हन हाँ। बाजार में एकदम मोछ प्रताप दे के घूमेल हन हां आ बेटा देखत रह केंगा करता हाँ, तो तू देखा ना तो सुंदर इहे दोनों आदमी मिल के आ हाँ। चले के ओकर क्लास करिया दिया आ उनकर बाबुओ के मुंह में करखा लगावे के बा हाँ। एकर वीडियो हम बना ले बानी अच्छा। आ पूरा वायरल कर देवे के बा ठीक इहे बा। संस्कार देले बार ठीक ठीक बा। बा ठीक चले बा। के ओकर नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त बॉबी मनोरंजन शर्मा। और दोस्तों कैसा लगा आप लोगों को ये कॉमेडी। और हमारे बीरन जी भी आजकल पूरा एकदम अब मूड में आ रहे हैं धीरे धीरे मौसम बदल रहा है तो ठीक है। तो दोस्तों आप लोग को इसी तरह से अगर और भी किसी टॉपिक पे आपको वीडियो अगर चाहिए मान लीजिए आपके दिमाग में आता है कि नहीं हम लोग कोई टॉपिक पे आपके लिए अगर बना सके तो हमें खुशी होगा। तो आप लोग कमेंट बॉक्स में लिखा कीजिए अगर कोई टॉपिक पे आपको वीडियो चाहिए तो हम लोग कोशिश करेंगे बनाने का। लेकिन टॉपिक जो है ऐसे ही रहना चाहिए गांव का मतलब जैसे गांव में लोग आपस में बैठ के बातचीत करते हैं इसी टाइप का टॉपिक रखिएगा।
ठीक है। और बीरन जी और कुछ अगर आपको बोलना है अपने दोस्तों बस से तो बस बोल बस दीजिए। आप बता दिए, बस वो हो गया। हमारे पब्लिक समझ रहे हैं कि ठीक है सब जो चलिए मनोरंजन तो करता बढ़िया है है वो दोस्तों। करण बीरन दोनों यही है, रवि भी इसी वही तरह से है। हम लोग चलते हैं, आप लोग को ऐसे ही आगे और भी वीडियो देते रहेंगे। तब तक एक के लिए नया जय मेरा हिंद, जय फ्रेंड भारत, रवि जुड़े जय हैं। बिहार।